खोदी खोदी ढोड़ी के हमारा पकाइलार कइले बा। आज हमार गाना रिलीज भइल बा कि खोदी खोदी ढोड़ी के हमारा पकावा इनार कइले बा। कि हम तो छिनार ना रही आ देवरे छिनार कइले बा। बस बस भोजपुरी का असली शब्द मिल गइल बा। हाँ हमनी के गांव में भोजपुरी का असली शब्द मिल गइल बा। कोनो बात बड़ छिनरी बिया रे हमनी के आम बात गांव के। तो जब छिनरी ले पहुंच गेलू तो रन आगे कहे में बहुत दिक्कत नहीं है। सब होई यो कहे के चाहिए कि होठ के निमन गावल सुबह शाम होठों से लीजिए कि होठ के जाम सुबह शाम होठों से लीजिए कि आज की रात शुरुआत ढोड़ी से कीजिए। मजा आ गई। हमारा मन करता कि ऊपर से ना ओकरा नीचे से हम शुरुआत करें। रउआ पूरे नीचे से शुरुआत कर दे ढोड़ी कर ले कोनो बात नहीं के। बाबा गाना हो गाना का मजा लीजिए। सही में कहल जाला कि मामा होके त कौन से रहे लड़का के कल बियाह भइल बा ओकरा के ओकर चिंते नहीं खे ओ खारा बा कब से खरियाइल बा कि खत्म करो सब ब्यास के हम हटी यहां से कि आज हो ये गाना के अरे पहिला मिलनवा मिलन सजनी के सजनवा अमोरा अंगे अंग गुलाब नियन खिलल बाबा दनवा। लेकिन ये पुरीता जी ई राउर खिलल नहीं के इनकर खिलल बा ठीक बा कि राउर भाभी अंगे अंग गुलाब नियन खिलल बाबा दनवा। कि सुनी भगवान जब बिहान होके दी। ए भगवान जी कि आज राजा जी के कुरवे में जवन होके दी। कैसे सुना आज राजा जी के कुरवे में जवान होखती आलो ईश्वर से भाभी प्रार्थना करते हैं। कैसे प्रार्थना करते रहो और लोग कहते हैं ना कि आज हो पहिला अंग गुलाब नियन खिलल बाबा दनवा। सुनी भगवान जब बिहान होके दी। सुनी भगवान जब बिहान होके हे भगवान हे दुल्हा को ध्यान और ये जोड़ी सलामत रहे। खत्म मत कर और ये जोड़ी भी सलामत रहे। हाँ सुनी सुनी भगवान जब बिहान होके दी। सुनी भगवान जब बिहान होके दी। खूब सुंदर गाना मजा ले लेके गाई यहाँ के क्राइम दी पूरा कि आज राजा जी के कुरवे में जवान होके दी। भाभी कहा तारी जी आ जाता हो आ जाता बलम जी आ जाता सुनी मास्टर जी और का कहा तारी ना ठंडी के दिन बा कि एह ठंडी में हीटर जला जई बाबा। कि एह ठंडी में हीटर जला जई
और बाबा से बर्दाश्त नहीं नहीं हम कहे ना, आप दोनों को विराम दिया जाता है 1 साल के लिए। ओके जब बाबू होगा, छठियार होगा, फिर आप सब आएंगे। लेकिन अभी हमारे बड़े भाई बादल बवाली जी को मैं आमंत्रित कर रहा हूँ सीधे तौर पे।